बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। क़यामत की निशानियाँ। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस हदीस पाक को ख़ास कर मेरी वो प्यारी बहनें गौर से सुने जो अपने शौहरों को उनकी आमदनी पर तरह तरह की ताने देती है, तरह तरह की जली कटी बातें सुनाती हैं। और वो भाई लोग भी ज़रूर सुने जो अपनी बीवी बच्चों के लिए हलाल हराम की परवाह किए बगैर पैसे कमाने लग जाते हैं। वीडियो को स्किप मत कीजिएगा, गौर से सब लोग सुनिएगा ज़रूर और इस वीडियो को सदका जारिया समझकर जितना हो सके शेयर कीजिए। फरमाने मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, अनकरीब मेरी उम्मत पर एक ज़माना ऐसा आएगा कि वो 5 से मोहब्बत रखेंगे और 5 को भूल जाएंगे। दुनिया से मोहब्बत रखेंगे और आखिरत को भूल जाएंगे। माल से मोहब्बत रखेंगे और हिसाब आखिरत को भूल जाएंगे। मखलूक से मोहब्बत रखेंगे और खालिक को भूल जाएंगे। गुनाहों से मोहब्बत रखेंगे और तौबा को भूल जाएंगे। महल्लात से मोहब्बत रखेंगे और कब्रिस्तान को भूल जाएंगे। दौरे हाजिर क़यामत की निशानियों और उससे पहले रहनुमा होने वाले बेशुमार फितनों से लबरेज है। हर नया दिन नई अलामत क़यामत और नित नए फितनों के साथ नमूदार होता है। ये कितनी बड़ी सितम ज़रीफ़ी है कि जिस उम्मत के हकीकी खैरख्वाह नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी हयात ज़ाहिरी में दौरे फितन की हौलनाकियों के बारे में फ़िक्रमंद रहा करते थे कि आजमाइशों, परेशानियों और फितनों के इस हौलनाक ज़माने में मेरी उम्मत कहीं राह हक से भटक ना जाए। आज इसी उम्मत के अफराद इन फितनों में पड़कर अपने ही हाथों दीनो दयानत, हक व अमानत, बाहमी मोहब्बत और शराफत का बेझिझक कत्ल आम कर रहे हैं। लिहाजा ज़रूरत इस बात की है कि हर तबके से ताल्लुकात रखने वाले भाइयों और बहनों तक रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वो इरशादात पहुँचाया जाए जिनमें प्यारे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक ज़माना ऐसा आएगा कुर्ब क़यामत की निशानियों में से है। क़यामत उस वक्त तक कायम ना होगी या इस जैसे दीगर अल्फाज इरशाद फरमाकर अल्लाह पाक की तरफ से अता करदा अपने इल्म के ज़रिए 1400 साल पहले ही इस मौजूदा और आइंदा दौर के फितनों के बारे में पेशानगोई फरमाते हुए हमें उनकी भड़कती आग से उठने वाले शरारों से अपना दामन बचाने की तरगीब दिलाई। आइए बरकत व इबरत हासिल करने के लिए चंद हदीस मुबारक सुनते हैं। प्यारे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, लोगों पर एक ज़माना ऐसा आएगा कि उस शख्स के सिवा किसी दीन वाले का दीन महफूज ना रहेगा जो अपने दीन को लेकर एक पहाड़ से दूसरे पहाड़ और एक सुराख से दूसरे सुराख की तरफ भागे। उस वक्त मुईशात का हुसूल अल्लाह को नाराज़ किए बगैर ना होगा। जब ये सूरत हाल होगी तो आदमी अपने बीवी बच्चों के हाथों हलाकत में पड़ जाएगा। अगर बीवी बच्चे ना होंगे तो वालिदैन के हाथों उसकी हलाकत होगी और अगर वालिदैन भी ना हो तो उसकी हलाकत रिश्तेदारों या पड़ोसियों के हाथों होगी। सहाबाए किराम ने अर्ज़ किया, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये कैसे होगा? आप रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, वो उसे तंगी मुईशत पर आर दिलाएंगे और उस वक्त वो अपने आप को हलाकत की जगहों में ले जाएगा। इस हदीस पाक पर खुसूसन वो बहनें गौर करें जो अपने शौहरों को उनकी आमदनी पर तरह तरह की ताने देते हुए तरह तरह की जली कटी बातें सुनाती है। उसने इतना बड़ा मकान बना लिया, वो कितना कमा रहा है, वो कितना खुश है, तुम भी तो कुछ करो, तुम्हारी कमाई तो इतना कम है, इसमें तो घर के अखराजात ही पूरे नहीं होते हैं। 100 किस्म की बातें, 100 किस्म के ताने। मतलब आदमी काम से जैसे ही थका हारा घर आता है अपनी फरमाइशों और बच्चों की शिकायतों को लेकर बैठ जाती है, उसको माली हालात से बेजार और जहनी अजियत से गिरफ्तार कर देती है। नतीजा ये निकलता है कि बेचारा इनकी तानों से बचने के लिए और फजूल फरमाइशें पूरी करने के लिए हराम व हलाल की परवाह किए बगैर पैसे कमाने के चक्कर में फंस जाता है, नाजायज़ ज़रिया इख्तियार कर लेता है। जैसे आइंदा ज़माने में सर उठाने वाले फितनों के बारे में एक हदीस शरीफ ये भी है,
حضرت ابو ہریرہ رضی اللہ عنہ سے روایت ہے کہ پیارے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، لوگوں پر ایک زمانہ ایسا آئے گا کہ آدمی کو اس بات کی کوئی پرواہ نہیں ہوگی کہ مال اس نے کہاں سے حاصل کیا، حرام سے یا حلال سے۔ پیٹ کے فکر میں ہر طرح پھنس جائے گا۔ آمدنی بڑھانے، مال و دولت، رزق حلال کھانے، لقمہ حرام سے خود کو اور اپنے بیوی بچوں کو بچانے کے لیے علم دین سیکھنا اور حرام و حلال کا فرق جاننا بہت ضروری ہے۔ یاد رکھیے، ماں باپ، بھائی بہن، بیوی بچوں یا کسی کی بھی بیجا خواہشات پوری کرنے کے لیے یا ان کی طعنوں سے بچنے کے لیے حرام و حلال کی پرواہ کیے بغیر مال و دولت جمع کرتے رہے اور علم دین نہ سیکھ کر سنتوں کے مطابق ان کی تربیت نہ کی، کہیں ایسا نہ ہو کہ بروز قیامت یہی بیوی بچے آپ کے خلاف بارگاہ الہی میں مقدمہ کر دیں۔ جیسا کہ حضرت فاقی ابو لیث سمرقندی علیہ رحمت اللہ نقل کرتے ہیں، مروی ہے کہ مردوں سے تعلق رکھنے والوں میں پہلے اس کی جوزہ اور اس کی اولاد ہے، پھر اس شخص کو حرام کمانے پر اس قدر مارا جائے گا کہ اس کا گوشت جھڑ جائے گا، پھر اس کو میزان کے پاس لایا جائے گا، فرشتے پہاڑ کے برابر اس کی نیکیاں لائیں گے، تو اس کی عیال میں سے ایک شخص آگے بڑھ کر کہے گا میری نیکیاں کم ہیں، تو وہ اس کی نیکیوں میں سے لے جائے گا۔ اسی طرح اس کے گھر والے اس کے سب نیکیاں لے جائیں گے اور وہ اپنے اہل و عیال کی طرف حسرتوں سے دیکھ کر کہے گا اب میری گردن میں وہ گناہ رہ گیا ہے جو میں نے تمہارے لیے کیے تھے۔ فرشتے کہیں گے یہ وہ شخص ہے جس کی نیکیاں اس کے گھر والے لے گئے اور یہ ان کی وجہ سے جہنم میں چلا گیا۔ غور کیجئے شخص کی بدنصیبی کا کیا عالم ہوگا جس کی تمام نیکیاں اس کی اہل خانہ حاصل کر کے نجات پا جائے اور وہ خود کلاش رہ جائے۔ لہٰذا موقع غنیمت جانتے ہوئے خواب غفلت سے بیدار ہو جائے اور اللہ پاک اور اس کے پیارے حبیب رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے فرما برداری والے کاموں میں لگ جائے۔ کہیں ایسا نہ ہو کہ نیکیاں کرنا ہمارے لیے دشوار سے دشوار ہو جائے، کیونکہ اللہ پاک کے محبوب پیارے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ایک ایسا وقت کی نشاندہی بھی فرمائی ہے جس میں سنت پر عمل کرنا، دین پر قائم رہنا اور اس راہ میں آنے والی تکالیف پر صبر کرنا بہت مشکل ہوگا۔ اس لیے ضروری ہے فرمان مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم سنیے اور اپنے آپ کو قرآن و سنت کے پابند بنانے کی کوشش کیجیے۔ امید ہے آپ لوگوں کو ویڈیو اچھی لگی ہوگی۔ ایسے ہی پیغمبروں کے قصے، کہانیاں، واقعات اور دیگر اسلامی باتیں سننے کے لیے چینل کو لائک، سبسکرائب اور شیئر ضرور کیجیے۔ تھینکس فار واچنگ۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔